पंडित जी, अरे ओ पंडित जी। कोन पंडित जी, पंडित जी कथे? अउ अभनेच पंडित जी कहिके जात हे। देखबे बाबू, एकनी मंदिर डहर में खात आत हूँ कहिके दादा। अउ फोन आगे दाई। हाँ, हो सकथे कोई मंदिर में कोई पूजा अर्चना कराए होही, नानमुन पूजा अर्चना कराए बलाए होही। अब पंडित जी नहीं हे, तेकर ले एक काम नइ करथों हाँ। अउ कइसन पूजा चल मिही नइ करथों हाँ। अलवा जलवा मोरो दक्षिणा बन जाही, मुड़ी चमचम ले ढाँक लेथों हाँ। ओम हरि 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 हरि, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा। कोन बेटा, कोन जजमान? ए, कोन बेटा? ओ। प्रणाम पंडित जी। वाह, खुशी रह बेटी, दूधे खा, चोरहा न चो, दूधे खा, चोरहा न चो। ए, का बात हे बेटा? पंडित जी। हाँ बेटा। हम दोनों शादी करने के वास्ते आए हैं पंडित जी। बिहाव रे? हाँ पंडित जी। ये दाई, मैं नानमुन पूजा होही कहत रहेंव दाई, एक बड़ा भयंकर वाले पूजा हे। एक टूरी टूरा मन मंदिर में बिहाव करे बर आहे, अउ मंदिर में कइसन मन बिहाव करथे, उही लटर पटर वाले मन हो। हमला का करना हे दादा, हमला दक्षिणा से मतलब हे। ए बाबू। हाँ पंडित जी। त कइसन बिहाव करहू? पंडित जी, हाँ। जब आपके मंदिर में हम आ ही गए हैं, हाँ। तो वही जयमाला वगैरह निपटा दीजिए ना पंडित जी। जयमाला? हाँ पंडित जी। जयमाला उलाहूँ जी। पंडित जी, हाँ। हम लोग तो जल्दबाजी में सब कुछ भूल गए, हाँ। कुछ भी नहीं ला पाए पंडित जी। हाँ। देखिए ना, आपके मंदिर में तो होगा पंडित जी। ले देखत हस, ए मन बिहाव करे सही लागथे, हैं? मंदिर में आए हे बिहाव करे बर अउ 500 रुपया के जयमाला नइ लाए हे। कहिन कुसुम मांझन सुसु। अउ का कहाथे, देखिए ना पंडित तुम्हारे मंदिर में होगा तो कहाथे। अब इकर मन के नाम ले का करबे, दाई उधारी मांगे लागही। दाई वो, तोर मंदिर में टूट हुआ हे दाई। देख दाई, तोर का टूटहा मुटहा माला होही चल दे दाई। जो भी दक्षिणा रही ते आधा आधा रही दाई। मान लो चाहे कोई 100 रुपये दे दिस दाई, 25 तोर 75 मोर हे। काहे दाई ज्यादा खर्चा नहीं हे, हुमा अगरबत्ती मान जाथे। अउ मोर खर्चा बाढ़ चुके हे दादा, दिन भर भैंस भैंसी चरत हों, गोड़ हाथ में पीरा झपा जाथे, त पीरा दूर करे बर टॉनिक लागथे। आजकल वो 80 रुपया हो गए, 5 रुपया मिला लगही दाई। ओम हरि हरि हरि, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष। ए नोनी, ए जल ते धर ले बेटी, बाबू, ए माला ते धर ले बेटा, अउ ते एकर टोंटा म पहिरा, अउ ते एकर टोंटा म पहिरा, अउ तुमन जोर से बजा दो दाई हो, जोर से। ले भइगे दाई, भइगे, वो आखिरी वो दाई चलते थे। वो कहत होही ज्यादा ताली ल पीटहूँ त लाड़ू नी ढांढू लही कहत होही। लाड़ू त लाड़ू अगर बुंदी नी मिले दाई, इहाँ 5 रुपया के जयमाला नी लाए, कहाँ के लाड़ू हो? ए बाबू। हाँ पंडित जी। देखा बेटा हाथ ला, वाह, पूरा बन रथ रथ नहीं दिया। देखा लो नहीं हाथ ला, टूरी तक बने, बिल्कुल ऐसे पकड़ ले बेटा, फेविक्विक के जोड़ बरोबर हे। आज के बाद तुम्हार जुग जोड़ी बन गए बेटा, आज के बाद तुम सुख अउ दुख के साथी हो गए। आज के बाद ए नोनी के पूरा पूरा ख्याल रखे लगही बेटा, पूरा पूरा ध्यान रखे लगही बेटा। आज के बाद जइसन ते खाबे बेटा, वइसन नोनी ल खवाबे बेटा, जइसन ते पीबे बेटा, वइसन नोनी ल पिए फरक खात यार हे, पिए लेके हम कर सकते थे। अउ होली देवारी कुछ चला फिर से बूंद मन पानी मिला। बाबू रे, हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे बेटा, जब भी कोई बर बिहाव होथे तो अच्छे महान विद्वान पंडित मन, हमर जइसे महान विद्वान, लो लो पंडित मन नहीं हे, अच्छा महान विद्वान पंडित मन सात बचन सुनाथे, सात बचन हे। फेर का करबे दाई हो, रात दिन भैंस भैंसी चरई में सात में छह ठन ला भुला गे हों, एके ठन याद हे। अब उही में कर काम ला निपटाय लगही त हक बन बेटा। सातवां बचन में लड़का लड़की ल का कहाथे, कान लगा के सुनबे बेटा, जिंदगी के सवाल हे, भविष्य के सवाल हे। सातवां बचन में लड़का लड़की ल कहाथे, ओम यहम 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 यहम, आहा, ए तोला लेके जाहूं का ओ, तोला लेके जाहूं का ओ। तुंहर बर बिहाव संपन्न होगे बेटा। हो गया पंडित जी। हो गया बेटा। प्रणाम पंडित जी। खुशी रह बेटा, तोर पाँव म कांटा गड़े ते जन्मों मत निकले बेटा। क्या पंडित जी? खुशी रह, दूध रोटी खा, जरा अमर रख, क्यों रे? हो गया ना? हो गया बेटा। चलो रेखा। वाह, चलो रेखा। अउ ए डहर ला कोन देखा? मैं बने दू चार पैसा दक्षिणा उपराहा मांगहूं, तो मर मर के मैं ना, अउ वह चलो रेखा, अउ मोर दक्षिणा जी। ओ पंडित जी, हाँ। मेरे पास तो जितना भी रुपया था ना, हाँ। वो सब डोनेशन में खत्म हो गया। हाँ। कल दे दूंगा पंडित जी। करम फाट गे दाई, मोर गोड़ हाथ के पीरा उबाल गे। अब पौवा में काम से बद्दी मारना पड़ही मोला है। त उही ल काली नइ करते बिहाव रे। ओ पंडित जी। ए टूरी भागत रहिसे। कल दे दूंगा ना। कल दे दूंगा ना, कल दे दूंगा ना। जाओ रे बेटी बेटा हो, मोर आशीर्वाद हे। इही दिन के आज ले तुंहर कोरा म नानमुन आहूं महूं चाहूं खेले रे। ले देखत हस, अइसे अइसे कंटिन्यू कोई ना मोकर का। लिख देना पंडित जी, तो काली तो पंडित जी, आधा तिकर उधारी बाढ़ी के नाम लेके मोर खाता भर गे हे। अउ इकर मन के चक्कर में दादा, मोर हा फरक खाय धरत हे। अब बताहूं तब जानहू यार, तहू मन ह। मैं इहिचे भैंस भैंसी चरथों नहीं, एक झन सुंदर असन टूरी के गोबर बिनथे। महूं धीरे धीरे लगे हों। देखो मोर से कुछ नहीं होते रहा। महूं सोचत हों नानमुन पिक्चर बना लेते हों। फेर कोन जनी मोर पिक्चर रिलीज होही त फ्लॉप हो जही। अउ अतिक बेर ले टूरी त उहां नहीं हे। आही तहन मोर बर खांव, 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 खांव करही। मोर बर गोबर नहीं रखे, मोर बर यहाँ नहीं हे। चल तो कहाँ हे कि आरो लगा लेथों। ये तोरन कुमार के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म भिड़कत हे गरवा बाजा। ए चंदा। आ राजा मोर। कुमार के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म भिड़कत हे गरवा बाजा, आ राजा मोर। मोर मन ला तरसा डरे, मन ला तरसा डरे, भरमा डरे, का होगे तोला वो। तोरन कुमार के चंदा रानी हो, आ रानी हो। सपना म भिड़कत हे गरवा बाजा, आ राजा हो। मन ला तरसा डरे, भरमा डरे, का होगे तोला वो। मन ला तरसा डरे, भरमा डरे, का होगे तोला वो। का होगे तोला वो, का होगे तोला, का होगे तोला वो, का होगे तोला, का होगे तोला वो, का होगे तोला। ए चंदा, चंदा, दूसरा के बरदी म चल दिस का भगवान हे। ए चंदा, या, अतरे घुरघुरी नहीं तो, मैं आए आगू डहर चिल्लात हों, ये पाछू डहर आगे। हाँ? कइसे होगे? का बताओं? मुंह में गोबर रखे कि नहीं रखे? वही तो मैं केहेंव ना, ए टूरी तक मोर बर खांव खांव करही कहिके। कहाँ गोबर या? ते रखेस कि नहीं रखेस? सबो गोबर ल गोबिहारिन मन बीन के लेग गे, त ते अभी आथस। नहीं हे कथे। ते मैं जात हों। ये सही फरक खा जाही, फरक खा जाही। गोबर कथस चंदा? हाँ। तोर बर इतना कन गोबर रखे हों चंदा। सही में? उ डहर जा बीन के थोपबे नहीं। हाँ। दू चार ठन खरही बनही। बता तो। जाबे? हाँ। इहाँ तरिया पार डहर जाबे। तो लाज नहीं आय? वही गोबर के नहीं बना लेते हो? वाह, ओला खास तोरे बर रखे नहीं हे। काली गांव हा का परवार हे यार, ओ डहन के गोबर ला कोई मत बिनो, ओ डहन के गोबर ला सिर्फ चंदा भर बिनही कहिके। अउ वो गोबर के ठेना तो वहाँ डग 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 बरथे। ए चंदा। बोल तो। आज अकेला हस का? हाँ, आज तो अकेला हों। मन में पहला लड्डू फूटा। भगवान कसम, आज टूरी अकेला हे भाई। अइसन मौका बार बार नहीं मिले हे। मौका देख के चौका मारना हे। ए चंदा, सुन ना। बोल तो। अब्बड़ दिन के एक ठो बात कहूँ कहत रहे हों। का बात? नाराज तो नहीं करबे? नहीं, नाराज तो नहीं करूँ। देख, भले मारे पीटे होही त मार पीट लेबे चंदा, फेर तोर ददा भर ला झन बताबे चंदा, नहीं बैठक बैठक होए के संभावना हे। अइसे का बात हे जे मैं अपन ददा ल बताऊँ? कहि दे या। बोल तो। I love you चंदा। आई हाँ, एक I love you रे। या, एक मिनट नीचे तो एकदम मोटा हे यार। टूरी नहीं तो, त ते टीवी नहीं देखस? घर में टीवी रही तभे तो देखूं। या, टूरी नहीं तो। हेलो, हेलो। टीवी मन में हीरो मन हा, हाँ? हीरोइन मन ला कथे नहीं? का कथे? मैं हा तोर संग आऊं अउ जाऊं। छी रे, ते काला काला कथे? टूरी कहीं के नहीं समझे गो। मैं हा तोर संग मया करथों कथों यार। का, का, का? ये बता, टूरी भड़क के भाई, तोर पाँव परत हों दीदी, तोर पाँव परत हों बहिनी। हाँ, चल हाँ कहि दे, नहीं चल नहीं कहि दे। वो काली माई बरोबर का, का करके मत कर। ये बता, हाँ। आज तक ऐसे किसी ने बोले? आज ले? हाँ। मैं जवान तो जवान हे, कोई हम डोकरी नहीं कहे मैं। तो कैसे मोला बोल दे? अरे, मैं कहे आज एक झके कुड़ी हा, पड़ जा, पड़ जाए। अउ ये दे रे टूरी हाँसत भाई, माँ कसम हे। ए, लड़की हँसी तो, हाँ, यहू चालू हे, देखे तो जानत हे। अउ ते हा? महूँ ना? हाँ। तोर से? हाँ। अब्बड़ मया करथों। ये दादा, मन में दूसरा लड्डू फूटा। मोर गाड़ी अब पटरी में चघ गे, गियर लगा के दौड़ा के चालू हो गे। मोर तो बिना फोकट के खाता खुल गे दादा। ए चंदा सुन ना। बोल तो। देख, अब बीच में धार में छोड़ नहीं देबे। नहीं छोड़ों। अरे, आजकल के टूरी मन के का भरोसा दादा। आजकल के टूरी मन हफ्ता के हफ्ता बदलाथे, हफ्ता के हफ्ता बदलाथे। कुछ भी मत बोल। तोर हफ्ता ही हे, 15 ही हे, सालाना, चल बता डर रहा है। मोर ना, हाँ। जीवन भर के लिए। जीवन भर वाला रे? हाँ। पक्का ना? पक्का। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? पीछे डहरा म डोंगा ला छोड़ देबे का? मोला बइहा बना के छोड़ देबे का? पीछे डहरा म डोंगा ला छोड़ देबे का? तोरे दिखत बानी हे अइसे दीवानी रे, बइहा बना के छोड़ देबे का। तोरे दिखत बानी हे अइसे चिरैया रे, बइहा बना के छोड़ देबे का। तोरे दिखत बानी हे अइसे दीवानी रे, बइहा बना के छोड़ देबे का। ले भाई, डूंगा तो गया। सुन ना, अब महूँ घर जात ना, मोर दाई देखत होही। या, अइसने पिक्चर बन जाही यार। अतिक जल्दी जाबे? हाँ। का बा? संझा के आयो मुंदियारी होगे। दाई ददा दिही गारी, अंधियारी होगे। संझा के आए मुंदियारी होगे। दाई ददा दिही गारी, अंधियारी होगे। हे, अंधियारी होगे रे, अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे, मोला जावन दे, मोला जावन दे ना, ए, ना, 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 मोर दाई गारी दिही, मोला जावन दे, मोला जावन दे ना, ए, अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे, मोला जावन दे, मोला जावन दे ना, ए, ना, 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 मोर अब्बड़ बेरा होगे, मोला जावन दे। जाए बर जात हस ना, काली अबे। ए, अइसन में उसारे के हे, अइसन में नहीं उसरत, रात में उसार के जाथे। अबे पक्का बताए तुमने। ले जा, टाटा, बाय बाय, सी you. ए चंदा सुन तो, मिस कॉल मार देना। हो, चलो रे भाई, भैंसी हो। हाँ। इसी राह में। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।